मुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायणस्य चिन्तन सावधान श्रीरामपत्नी जनकस्य पुत्री सीताङ्गना सुन्दर कोमलाङ्गी गोगर्भजाता भुवनैकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तो सावधान सुमुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायणस्य चिन्तन सावधान निर्विघ्नकार्येषु बलं सुसिद्धम् विघ्नेश्वरो नाम सुरेश पूज्यो वधूवराभ्यां वरदा भवन्तो सावधान सुमुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायणस्य चिन्तन सावधान जनकस्य पुत्री सीताङ्गना सुन्दर कोमलाङ्गी भूगर्भजाता भुवनैकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तो सावधान सुमुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायणस्य चिन्तन सावधान या पद्मरागाहिता प्रसोनाहिता सस्तास्यामलकाय निकर्तया इन्द्रनीलाहिता मुक्तास्ता शुभदा भवन्तु भवतां श्रीराम वैवाहिका सुमुहूर्ते सावधान शुभलग्ने सावधान श्रीलक्ष्मीनारायणस्य चिन्तन सावधान श्रीभद्राचल दिव्य भव्य शिखर प्रोत्कुंड सौंदान्तरे नित्यश्री मणिसुन्दरे मणिमये सिंहासने भासुरे वासी सहस्रसीतया मलितया वामाङ्ग विश्रान्तया श्रीरामः परिपूर्ण शाश्वत सुतौ कुर्यात् कौर्मभवति सावधाना राजान्तः प्रणरङ्गरसदृशो राजेन्द्रबिम्बाननो रम्यभ्रो युगलाटभोत्सवयुतो रङ्गादिनाट्यप्रियो रत्नां चन्द्रमणीयचन्द्रधरौ राजाधिराजाच्युतो सम्पत्यो सुखसम्पदे सुखसुतं श्रीजानकीराघवो सावधाना सुमुहूर्ते सावधाना शुभलग्ने सावधाना श्रीलक्ष्मीनारायण चिन्तन सावधाना श्रीवज्रत्नगिरीरमङ्गलदावेदाम्बरङ्गम्भरा श्रीरङ्गन्मुखचन्द्रबिम्बकृता स्वानन्दमन्दस्मितः कर्णश्रीकरचारुकुण्डलमणिदेवतमोलस्करः श्रीरामः परिपूर्णशाश्वतसुतौ कुर्यादिमधुरुत्पदे सावधाना सावधाना शुभलग्ने सावधाना श्रीलक्ष्मीनारायण सावधाना शिवस्य पत्नी गिरिराजपुत्रे सुवर्णदिव्याम्बर हेमभूषा कल्याणगौरी शुभमङ्गलानि वधूवराभ्यां वरदा भवन्तु सावधाना शुभमुहूर्ते सावधाना స్వామివారికి జీలకర్ర పెడుతున్నారని నమస్కారం చేసుకుంటాం సమూహకాలే సూర్యాదీనా నవానాం సమూహకాలే సూర్యాదీనాం నవానాం గ్రహాభ్యత ఆరోగ్యత బలసిద్ధిరస్తు ఆరాధ్యం వైరాధ్యం ఆరమేష్టం రాజ్యం మహారాజ్యాధిపత్యమయం స్వామివారికి
Om